आदिमाया शक्ति की जय। आवाज कमी बोल। तो सज्जनो, हा। काई काईच। हो। मग आज 4 ते 5 वर्ष, 10-20 वर्ष वेगे म्हणा। वा, वा। ये जागे पर आन म्हणे 20-25 वर्ष वेगे। हो। आणि याडी जे छ मार याडी जको हाई मारे पिढीन पार चली आवत। वा, वा। करताळी म दरवर्षी आता 2 वरस मारो माई बंद पडगो, काय की जरा हमार भाई चले गो होती। हा। और येते जको हम काय की भाई रहित करना ते ती बघो आपण का की नाही देहाचा भरोसा, राम दोरक्यांचा ठसा। वा, वा। काय कहे लागे? हो। नाही देहाचा भरोसा, नाम दोरक्यांचा ठसा। हो। ते आपले देहेर भरोसो छेनी। वा, वा। करताळी म जको एक युट्यूबेरो कार्यक्रम। आठवण करताळी। आठवण करताळी भीमा महाराज, तोन मु फोन कीधो। वा, वा, वा। की बा, मार भीमा महाराज प्रेम दे, कनेती प्रेम देवाळो। वा, वा, वा। हाई मारो कार्य, मारो अंग लंबान ले जाय करताळी म तमने प्रेमेती ये जागे पर आपले युट्यूबेरो कार्यक्रम पिसारो काई छे। वा, वा। अबे सवार चले गो तो पिसा जागे पर रह जाय वाळे। हो, काई आयेनी सोबत। काई बाबा। सोबत आयेनी करताळी। हा। पण विषय कार्यक्रम के परती लेच। वा। की आपण लोक, महाराज लोक कहता की दान करो। हो। दान करेरो। वा, वा। आणि दान काई करेरो? हो। हे नेमका ये विषय परती तमने भजन म सादर करेवाळो छु। वा, वा। थोडा से आई भाई नमन करताळी। हो। आणि मग मारे कार्यक्रमेम, मैं थोडा से कार्यक्रमेम सुरुवात करेवाळो। सुरुवात करेवाळो। तो न बोलावू आगेवाळी माँ। हाई नमन केन कीदे याडीन। वा, वा। याडी। हो। तार मुंडा खोळो मांडताणी हुबो छु। वा, वा। आणि खोळेर माई तू मन भीक दे। वा, वा, वा। जतात लोक मार भीक मन मांगतो आहे। हा। वटा तुळी याडी तो मुंडा म खोळो मांडेवाळो छु। वा, वा, वा। आणि खोळो मांडताणी तारे करता भीक मांगन। हो। तारी याडी म सेवा करेवाळो छु, सेवा। तू काय कीदी ती याडी? हो। म्हणजे दान दिनी, काय दिनी, तारकन म दान दुसरं कोनी मांगो। वा, वा। भीमा। हा। दान मांगणो। वा। काय मांगणो भीमा? अरे, हा वस्त्र दान जको फाट जावच रे। वा, वा। अन्नदान हांगताणी खाताणी हांगतच लोक। खाताणी हांगतच। वा। पैसा दान कचल जावच। ओर ठेपो छे। फक्त काय देणू, आत्मा दान देणू। वा, वा, वा। भगवान हाईच के मेलो, काय के मेलो ते? आत्मा दान। आओ, मत करो रे जगेम भजना मी, भजना मी। हरी नाम हे तारे कामी रे। मत करो रे जगेम भजना मी। काम नाही. वा वा, हरी नामच आवाज बापू. पण नाम मग कशा करता मांगे भगवान ना? हो. हाई. नाम लिए सारू. नाम ले सारू हाई. दान मांगेर. दान मांगेर. काय मांगेर? हाई देह दान मांगेर. वा, वा, वा. करतानी भजन करते मत. हा. मत करे जग. वा, वा, वा. हाई मनुष्य देह नट मळो छ भीमा. वा, वा. मळो छ? हो. नट करन जन्म मळो छ. काय कच? हा. जन्म घेणे लागे वासनाच्या संगे. वा, वा, वा. ते झाले अवघे. हो. की जन्म लेतानी आपण वासनारे सोबत कोनी लागे हो. तारे मारे जळे पर उपयोग रेनी भीमा. वा. मग काही वेनी, फक्त काय लागत? हा. मन के चंगा तो काटोट में गंगा. वा, वा, वा. मन के खतरा तो झोली में पतरा. वा, वा, वा. मनेम जर खतरा रो, झोळीम पतरा आवच बराबर. झोळीम पतरा आवच, करतानी भजन कर. हा. मत कर. वा, वा, वा. हे लक्ष कोटी कोटी फेरा छे रे. वा, वा. जन लागे मानवाचा वारा. हो. तो आपले लक्ष कोटी कोटी फर्या. वा. जन भीमा आपले पुन्हा जन्मेन आये. वा, वा, वा. पुन्हा आपली गाठे पडेच, न पडेच? वर गॅरंटी छे. गॅरंटी छे. हा, हा. तो भीमा एक काय किदो, एक माटी वेतो. वा. ऊ माटी काय किदो? हा. चार जण जको खेतेर माई आवत हाकालो. हा. आणि आवत हाकालो, दोपेर पारेर माई जको आवत छोड देतानी घरे सवारो. वा, वा, वा. अब घरे सवायला बाद. हा. कोण जको वाटे पर एक जको डया दकागो. हा. डबरा दकागो, डबरा. पाणीरो. पाणीरो. हा. ओर माई दी डोकळी डोकळ्या होते. हा. काय होते? हा वा. दी डोकळी डोकळ्या. हा वा. पण उ डोकळ्या के, डोकळी के लागी डोकळ्या. हाव. परती तो गाती चलावच के लागो. वा, वा. ए डोकळी के लागो. हा. आपणो भगवान छ के लागो. वा, वा. काई छे? भगवान। भगवान छ। हाव। अब माटी आय, देख लिदो, लगी तडपड करतानी लगी बांध लिदो। हा। अन घर ले जा, घर लेगो भीमा। वा, वा। घर ले जाय पर माटी काई के लागो, पर मारे डी जाऊ के लागो। हा। आज तो नंगाण बणायेन लगाडूं के लागो जणीने। वा। अरे वोन केज के लागो नंगाण। हा। हे के लागो, ले जा, जला दिनो के लागो, यार माटी आसो नंगाण बणाई छी। हा। ये आपणेन कराई लातेती लांग खादे, खावडे कोनी, लातेती लार खादे कोनी बिया। वा, वा, वा। हा, हा। बणा के लागो। हा। जण काई कीदे पछे, अब लागी घसेन। हा। जण डोकळी के डोकळ्या। हो। अब तो के लागो करपटा काढे लगे के लागो। वा, वा। करपटा काढे लगे के लागो भगवान छ। हो। आम भगवान छ के बरोबर जो कोटो बाई काई कीदी ऊ। हा। आणि चुलो सळगातानी गडबड गडबड जको भगोला जको तो चुले पर भगोला मेले आऊ चढायेर काम करी। मातळी चढा नाकी। मातळी चढा नाकी। हा। जण डोकळी के ते डोकळ्या। हा। अरे चुले भगोली चढगी। आखीम खोडी पडगी। आखीम खोडी पडगी, अब तारो भगवान कत छ? छ के लागो भगवान। छ भगवान। भरोसो। भरोसो छ। हा। पण वतरा टाइमेर माई भीमा, हो। मेघराजान काळजी पडगी। वा, वा, वा। भगवानेन आणू लागो। आणू लागो। आता काई कचे? हा। ए पाणीरो धोधार कर नाको तो। वा, वा, वा। डोकळी डोकळ्या। भगवान निकळ गे। वा, वा, वा। तो कचे, हाव। डोकळी कचे दे, के लागो डोकळ्या भगवान छ। हा। तो आपणे कन भगवान छ। छ, छ, छ। भगवान छ पण कूं छ? हाव। आओ, मत कर रे जगे बाबा। याडी जगदंबा के लागी सेवा। हा। अरे जगे बदनामी मत व। वा, वा, वा। काई मत व? बदनाम मत व। बदनाम मत व के लागो। हो। आपणे जगे माई सेवा नाम कमायचं नाम। खरे। करतानी सेवा भायान जको याडी भक्ती देरो मार्ग वताडीचे मार्ग। तो काय कचे काय भक्ती याच्या वाटा मध्ये धावया सुभटा। वा। तो भक्ती कच, भक्ती वाट जको सेवा भाया, याडी जगदंबा करती जको मांगरो तो सेवा। हा। काय? याडी काय? दिनी भगती वेराजी ताई रे। ती वेर जिताई रे। वाया करल सेवालाल। सेवालाल तुई। वा, वा, वा। हा। ए मायार पसारे माई अनेक अनेक साधू संत हरबे छ रे के लागो। वा, वा, वा। सेवा भक्ती करेक न तो के लागो म वाया करेक। हा। याडी भक्ती करू छू। पण के लागो भक्ती कू करू? हा। निर्गुण निरंकारे भक्ती करेवाळो छू के लागो। वा, वा, वा। मन वायार गरज छेनी। छेनी, छेनी। मन कचे संसारेर गरज छेनी। छेनी। म भक्ती करेवाळो के लागो निर्गुण निरंकारे। वा, वा। तो काई हरकत छे के लागो? हा। माणसनी वाते करताय के लागो, चल के लागो, स्वर्गे जावा, स्वर्गे ने। जाय रो। हरी भगत मेरा जिताई रे। याडी, सेवा। हा। अरे तोन नेता कोटान भक्ती दिनी। वा, वा, वा। सरसी खोळा निर्जीव भाटारो नंगारा घोराई। धुडेरो शिळा बणाई रे सेवा। हा। तू के लागो आबो वाया तयार है जो वाया ने। सेवालाल कच याडी, गोर गोर मन भाया कच। अन भाया भाया कच याडी के लागो म खेती वाया लगाऊ करतानी। हा वा। श्री जगदंबा जको स्वर्गे भाया ने, हा, नसाबे ले जाय, नसाबे ने। ले जाऊ रे। भाया न ले जावा। माणसनी वाते ना, तो के लागो म घण मनारी छू सेवा। आब के लागो रामे घरती डोली मंगाई छू। हाव। आज तयारी करले सेवा। याडी। हाव। मन ले जायची। हाव। मन पचायस मत याडी। कोनी, कोनी। मन पचायस मत। हा। मारे 360 गौधन छे, 360 वस्ती पाले मार सोबते छे याडी। वा, वा, वा। मारे सोबत घणो दळ छे या। हाओ। मन पचा मत करताणी जको सेवा भाया जको याडीर विनंती करो, विनंती। जगदंबा डोलीच जाई रे, डोलीच जाई रे। मानल रे सेवा तुम्हारी वाते ना मारी रे वाते रे। तिन्ही तालेरी दोरी दु हाते मा, दोरी दु हाते मा। मंगल रे, मंगल रे। सोने चांदीरो मंडप लगावचू रे। हा। तिन्ही तालेर दोरी हातेन दुचू सेवा। वा, वा, वा। मानले वातेन, मानले। वाते। जना याडी जगदंबा काई केरी? मानल वातेन बाया, मानल वातेन। ए नऊ मणे कया तरी उजाळ करेला, उजाळ करेला। जगदंबा केरी रे करेल वायाना। ए जगदंबा देवी के। सतगुरु सेवालाल की जय। जगदंबे जगदंबा माई की जय। दादा, आपणो विषय तने फक्त दाने परे चालू तो जी, हाव विषय परे म तमने थोडा सको एक आध एक तास। हा, जरा व्यवस्थित बोलो का? मजार बोल। हा, जप्पा एक वेळेस चाले आती, जप्पा चाले वजा, चाला, जमार जम टूटा कोनी करन चालू। लेलू आजी देवा देख लेलू रे मनक्या। प्रेमे माई जीवाळो धोक लेलू रे मनक्या। प्रेमे माई जीवाळो धोक लेलू। शेती प्रेम करता, प्रेमे मा देवा देख लेलू रे मनक्या। प्रेमे मा देवा देख लेलू। सदाराव, प्रेम कर लेलू वजी देव देख लेलू रे मनक्या। वा, वा। प्रेमे माई जीवाळो धोक लेलू। वा, वा, वा। एक तमारो हमारो प्रेम छ करताणी भीमा। वा। म तमने प्रेमेती जीवाळो धोक लेलू। वा, वा। अन हेनु जर जीवाळो रकाडे, तो आपणे तमार हमार माई प्रेम रेवाळो छ रे। वा, वा, वा। न तो कोनी रेवाळो, हम कताक दाड़ जाब, हम दी दने रे था। जना प्रेम कुण कीदी? हा। प्रेम भिलेर सबरी कीदी। हो। पण एक निष्ठा ती। एक निष्ठा। आज 100 बकरा दामण बांध मेले नो रुवाया धर्मेलो। हा। तो 100 बकरा याडी। याडी। हा। 100 बोकरा जामण रातो रात छोड दिनी। हमारो सुपुत्र संतोष, हाई मारो चिरंजीव छ। हा। मने तो आपणे तमने एक भजनी मंडळेन 51 रुपया महाराज। बहुमान दिनो, उई दिने एक हातेती सेवालाल और हजार हातेती दो, आशीर्वाद दो। वा, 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 वा। आओ। हा। आशीर्वाद दो, पिसा गळे देऊ तमने, पिसा घणा, घणा, पिसा घणा चाकर। पिसा गळे देऊ। सेती प्रेम कर ले। वा, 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 वा। वा, वा। काय किती याडी धर्मनी? अरे वाडी बघती। 360 पाल गहू, गहू दळण, 360 पाले रे गहू दळेर बाई। हा। जीव जंतूती याडी प्रेम केली। वा, वा। हिमालय तपे चले वजन। हो। प्रेम कई मारी धर्म याडी। हो। सेवालालेन याडी जलमेन लाई। वा, वा। मीराबाई, मीराबाई प्रेम कीधी भगवाने पर। वा, वा। पण भगवानेन वत जको। हा। प्रेम कतेर कीधी ऊ? तमने दानेर वात केला कोनी म? हा। दान काई कीधी ऊ? वा। शरीर दान कीधी, हाव। आत्मा दान कीधी, जन भगवान वत आयो। वा, वा। ताणी भगवानेन भजो। हा। हा, बा, किती? हा, अच्छा, अच्छा, अच्छा। तो भगवानेर सेवा हा। करी चाहे, भगवानेर ध्यान देई चाहे। वा, वा, वा। भगवानेर चरणेर माई रेई चाहे। हो। करतानी बाबा, ई भजन पूजन हाय तमने हमने सेन भजन आवच। हा। केनी आईनी करन काई छेनी भीमा। हा। ते बेटे जेन भजन आवच। आवच, आवच। पण लेनी भजन बोले। अच्छा, अच्छा। बोलेन चाहे। एका करावे। हरिनाम काई लाज छे बापू? लाज छेनी। हे काय केरो? हा। कुण दिन आहे? हमारो समधी आने नाथ जावाई बी छे। हा। वो कुमटवाडी रे, रेणु सावती जको हमने ने तुकाराम दगडू चव्हाण। हा। हे भाई सावती मने 51 रुपया बहुमान मेळो दिनो, एके हातेती सेवालाल देवरा। हा। तो असो जगेम जर प्रेम किदे, वा, वा। तो भगवान आवच, कंटाळी। अवश्य आवच। सज्जनो, आपण पुन्हा काही जन्मेन आयेवाळे कोनी। काय गॅरंटी छे? जन काय करते? हा। सोने सारखी काया पाणी मधली का बोली रे, का बोली रे, सजन सारी अति बोली। सोने सारखी काया पाणी मधली का बोली रे, का बोली रे, सजन सारी अति बोली। का बोली रे, का बोली रे, सजन सारी अति बोली। सोने सारखी भगवान कसे दिनो भीमा आपणेन? वा, वा। आख कान, आचो वागेन। हात दिनो। आचो वागेन। आचो वागेन दिनोच। आचो देखेन दिनो डोळा। आचो देखेन दिनोच। आचो वास लेन दिनोच नाक। आचो वापरेन दिनोच। कवडा शरीर दान कर दिनो आपणेन। दान कर दिनोच भीमा। आचो वापर करिये कर। आचो वापर करिये कर। वा, वा, वा। भाई वापरच काय रे? हा, हा। खरं। आपण जर दारू पाणीर माई जर आपण निशा पाणीर माई जर हाई सारी शरीर गमा नाके। वा, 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 वा। उपयोग छेनी। करतानी काय कच, सोने सारखी काया पाणी मा चाली का कोनी रे, का कोनी रे, गगन तारी अगी कोनी। सोने सारखी काया पाणी मा चाली का कोनी रे, का कोनी रे, गगन तारी अगी कोनी। वा, वा, वा। दारू निशार माई करना पोगा दे। बोल। काओ करे लगी तारी घरेरी चुली का कोनी रे, का कोनी रे, गगन तारी अगी कोनी। सोने सारखी काया पाणी मा चाली का कोनी रे, का कोनी रे, गगन तारी अगी कोनी। भारी वेतो रे जगे माया वादे। ए निशा दारूर माई करना पोगा दे। बोल, बोल, बोल। काओ करे लगी तारी घरेरी चुली का कोनी रे, का कोनी रे, गगन तारी अगी कोनी। सोने सारखी काया पाणी मा चाली का कोनी रे, का कोनी रे, गगन तारी अगी कोनी। आपणे शरीरेम जर भीमा, वा। पियन जर लेल तो काई? हा। तो मन काय करतो तो आग मग दारू पितो तो? हा। मग दारू काय पिऊ? जर जको मन वाटा, मला त्या आगे ती लेल तो। हा। मुंडो कुकर मग। हा। नाही, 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 नुकर ले थाळी जको। वा, वा। बळजबरीती गेला सुद्धा। हा। अरे दारू पियेवाळो बळजबरी गेला मुंडे मुंडावचे। का की आई, आई मायरो आत्मा काय कच, अरे मत रे। मत अतरा येर माई काई मत भर। नी बापू। हा। पदरेर पिसा देन कडी झार मुंडो करन गले रो। कडी झार कर मुंडो करले ताई घर दी रे। वा, वा। तो करता ही के महाराजो, ही दारू सोने सरीकी काया, काया सोने की, सोने की बार बार नहीं आने की। वा, वा। तो करता ही सोने को जायवाळ छे। हा। इतराई तरी एक वेळ जायवाळ छे। वा, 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 वा। करतानी माझी एक थोडासा एक भजन बोलू छू। हा, बोलो, बोलो। राम राम महाराज बोलू छू। हा, हा। हा? हो, चालेल। का वो बोलू छू, शेर का की तम क्यों बा, वो तेरा भजन आओ, वो जो भजन छे। बोलो, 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 बोलो। वो दी चार कडवेर भजन बोलू छू। हा, बोलो। सेन छोड़न चले गो अविनाशी सुनी लागी रे। सुनी लागी रे बापू बाबा को सुनी लागी रे। सुनी लागी रे बापू बाबा को। सेन छोड़न चले गो अविनाशी सुनी लागी रे बापू बाबा को। हा, सुनी लागी रे, सुनी लागी रे। आदि नाथ सुनी रे गी रे। हा। बोल, सुनी रे गी रे बापू, पवर आकाशी के। सुनी रे गी रे बापू। जोरती। पवर आकाशी, या भारतान बोलू काय? हा, मग बोले बात बोले रे, तर मग दुसर कडी। हा, जाने में तो कधी। हमेन वाटो, हा। हमेन केलं। हा। जेन छोडन चले गो अविनाशी, सुनी रे गी रे, सुनी रे गी रे बापू पवर आकाशी। बाबा, सुनी रे गी रे। सुनी रे गी रे बापू पवर आकाशी। हा, आई बोल दे शेवट। हा। जेन छोडन चले गो अविनाशी, सुनी रे गी रे, सुनी रे गी रे बापू पवर आकाशी। जेन छोडन चले गो अविनाशी, सुनी रे गी रे, सुनी रे गी रे बापू पवर आकाशी। तारी गोरे बंदा करला रे रे। वा वा। आखी माई आसुरी चालत रे। का करे गो गुरुदेव वनवासी, सुनी रे गी रे, सुनी रे गी रे बापू पवर आकाशी। छोडन चले गो अविनाशी, सुनी रे गी रे, सुनी रे गी रे बापू पवर आकाशी। जेन छोडन चले गो रे अविनाशी। वा वा। सुनी रे गी रे बापू पवर आकाशी। आजी जो रामराव बापू चले गो। हा। आपले समाजे माई डॉक्टर होतो महाराज। वा, वा, वा। जे बाईन बाल बच्चा कोनी हुए। हो। ओन बाल बच्चा देगो। वा, वा, वा। जेन बेमार होते, ओन बेमारी हटागो। वा। आता जे बापू सारी भारतेर माई काम करन चले गो। राग दिनो जर पाक करना। बाबा चले गो जने ओन येती लाए, येती दिल्लीती लाए। जन जको आपलो सुखदेव महाराज। हा। आजी जको रे, आपलो ई तुकाराम महाराज। तुकाराम महाराज कोनी? काय ओर नाम? शेषराव महाराज। हा। शेषराव महाराज सोबते वेते, प्रेमदास महाराज वेते। वा, वा। ऐसे महाराज वेतानी जको याते लाए जन जको भजन जोड़े। हा। जेन छोडन चले गो अविनाशी, सुनी रे गी रे बापू पवर आकाशी। जेन छोडन चले गो अविनाशी, सुनी रे गी रे, सुनी रे गी रे बापू पवर आकाशी। बोलवे तो खरो। तारी जगे माई नाम तारो प्यारो। हरी जगे माई देवो दुजरी। सुनी रे गी रे बापू पवर आकाशी। छोडन चले गो अविनाशी, सुनी रे गी रे, सुनी रे गी रे बापू पवर आकाशी। कैसे जनो? हा। सारी दुनियार माई आणि जय जयकार करन चले गो महाराज। वा, वा, वा। तो संत अब आपले जन्मेन कोनी आयो। छे, छे महाराज, कोनी आयो। सेवा भाया सरीक जन्मेन आवत संत? आयेनी, आयेनी। रामराव बापू सरीक आवत काई? आयेनी। याडी सती सामका सरीकी मातो सरी जन्मेन आईच काई? हा, हा। हो। आयेनी। कोण जन्मेन आयच बचो? आयेनी। पण आपले वो एक मार्ग वतागे। आणि आपले वो आत्मा ज्ञान दिने। हो। करतानी आपण ओनुरे नामेन आदेश ताणी आपण जय जयकार करेचा। हो, भजरेचा आजी भजेज वाळायचा। आजी भजेज वाळायचा। वा, वा, वा। तो भजरे जको। वा। तो काई कचे सज्जनो, म काई घणो तो भाई मोटो महाराज छेनी, पण तमे काम, तमारे हमारे प्रेम छे करतानी म तमने बलायो आणि यात्रा भलो खर्चो करन तमारे हमारे आशीर्वादेती थोड़ा जगह जी एक शब्द बोल, कतरा टाइम है को? बोलो, 1 घंटा है बाबू। 1 घंटा है को, म्हणजे 10, 5 मिनट बस। बोलो, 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 बोलो। तो सगळं होतं, थोडासा परिचय के देऊ। हा। चालू रच, बोल। हा, चालू, घालू, चालू, घालू। हा, वेगन चालू। तो सज्जनो, असे संत वेन चले गे। हा। संताची महिमा। गोकुळ उतरले रामा। गोकुळ उतरले रामा। वा। तो संत महिमा भारीच करता संत काय गुरुदेव लो विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल बोलो रे। गुरुदेव लेलो, विठ्ठला, विठ्ठला। देख, हा। आपणेन गुरु लागच। वा, वा, वा। गुरु शिवाय सद्गती छे। सद्गती छेनी। हा, हा। गुरु, हमेन बक्कळ गुरु वेगे। हा। नामदेव महाराज हे गुरु छे। हा। हातेर माळ छे। गोरक्ष महाराज हे गुरु छे। वा, वा। आज म्हणजे कतेरो गुरु छे, रावरीरो हे। हा। हाय तिन्ही गुरु छे मले। वा, वा, वा। पण गुरु थोडा तरी चरणेर माई मस्तक मेलताणी वो नमन करणू लागच गुरुदेवे। वा, वा। एने लोको कुसोय कार्य सिद्धी जावच। वा, वा, वा। एक दर्शको गणपती नमन करू छु आणि पछे सुरुवात बाबू गणपती आप मत करो। आप कोनी करे, आवा, पण शेवटे नमन करू। काई बोलेर तो बोल दो, चालू यूट्यूब, दी शब्द। हा, दुसरं। तो सजनो, हा। तो आपणे भगवान राम हात दिनो तो टाळी बजायेन, मुंडो दिनो तो राम भजेन। तो ये करता भगवानेर सेवा कीदे। वा। तो आचे मार्ग मळच। वा, वा, वा। काई केच सजनो। याणू लागे आधी मायाणू लागे। दी शब्द बोलतानी जय सेवालाल। आणि जय सेवालाल करेवाळो छु, मार दी शब्द शेवटे। एकदम मस्त होय। भला आहे नी अब। अब भला आहे। सारी शेवटर महाराज। चालेल। तो आचे तराती आपणो दगडू महाराज। कसं चालू करू? महाराज जरा यूट्यूब, आपण यूट्यूबवर काय करायचं? चालू, तो चालू। चालू करे, चालू करो। आवडी हुजरच मनक्यान कोणसी वातेर। हाव। केरी बी खेद करणो आचो रेनी। वा, वा, वा। काय कहता नाही हो? हा। संतांच्या संगती मिळो मार्गती, आकळावा शिरपंथी येणे पंथे. हा। सद्गुरु कंतीच, कोणसी बी सत्कार्य सद्गुरु कंतीच वच। हाव। गुरु बिना ज्ञान कळेनी रे, अकल हाटे मळेनी। मळेनी। हा। कवडाई ज्ञानी ध्यानेवाळो मनक्या रे हो। हाव। तो गुरु शिवाय सद्गती छे, छे। तारकन महासागरे आवडा भंडार छ। हाव। तू जर केनी ओपन करन न दकाळतो होईस, तो काय उपयोग छ? तारो वो भंडारेरो काय उपयोग छ काय? हा, छे। घणे माहिती थोडा, थोडा माहिती बी थोडा द। वा, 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 वा। पण द, काय कचनी हो? देगा ज्ञान देवा तुझा इसर न होवा। भगवानेर कृपाती जे काही तोन देताय। हा। लोक केनी बा, हम सपारी लेन आयचा, दगडू महाराज हमेन 7000 सपारी चाय। हाव। न तार यूट्यूब पे हम आ सकानी। हा। एकेमेकेरे प्रेम जिवाळो छ। हा। आपण आत एक ये वाटेन हम जुने हेगे, जातो आतो। वा, वा, वा। कराई वळके पचाळ कोनी येती, छिजार हमार सत्संगते मा आवगे। हाव। असे सत्संगतेर संगत लागी, आता मारा दी कार्यक्रम करन चले गे हम। म काय महाराज छे जा म झील करी छु। हाव। एक किमी माने ते आपण भीमा महाराज करच करन आपण दी शब्द बोलाचा, आपण काय भजन करी छे चा। छे, छे। आपण चा झिलेवाळ मनक्या। हाव। ये छिजारू सत्संगत हम आज पकडरेचा की बा, वितरिक छिजार जग न सदारता, आपण एकामाकेन तमार तांडेमार हम एका छिजार सदार नाके। तो खूप काय करणार के। तो ये हमारो विठ्ठल भाऊ राठोड प्रेमी आपणो भजनी मंडळे सारू 21 रुपयार बहुमान दिनो छो। हरदक्कम सुरुवात, चालू विषय सुरुवात। वा, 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 वा। तो आपण थोडी वेळेमा आपणो कार्यक्रम सुरुवात करा। तो वो याडीना आपण दी शब्देर माई बोलावा, कारण का जेणेकरून बी विठ्ठल आवडा जे दगडू गुरु महाराज कररोच, ये याडीरेच भरोसेप छ से। वा, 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 वा। काई केलागो? हा। वो याडीरे से भरोसे। अच्छा, अच्छा। हे वागेवाळी, वाजाऊ नगारा थाळी। हे वागेवाळी, हे कोसेवाळी, वाजाऊ नगारा थाळी। हे वागेवाळी। हे तारो यानो घर लागो। मन बजाना कळगो, वागेवाळी। हे कोसेवाळी। हे तारो यानो घर लागो। मन बजाना कळगो, कोसेवाळी। हे तोडावाळी। हे करा तरे मावसरी याडी। अनुरे नुमया ताणी भरी तोडावाळी। हे कोसेवाळी। हे करा तरे मावसरी याडी। तारो ध्यान करा घडी घडी कोसेवाळी। हे तोडावाळी। हे चारी खानी याडी किदी निरमण। हे कोसरीची तू सारी दुनियान। हे सोनावाळी। हे वागेवाळी। हे चारी खानी याडी किदी निरमण। कोसरीची तू सारी दुनियान। हे तोडावाळी। हे वागेवाळी। कसे कारण बलायेर छो याडीन? हा। ए याडी जळी थळी आसमाने भरी। वा, वा, वा। भरताणी आजी शिल्लक उर्री। वा। ए माता, हा, वा। तार शिवाय हाई झाडेरो पान हालेनी। हालेनी, हालेनी। तार शिवाय कुणसी कार्यान सद्गती लागेनी। सद्गती छेई जा। करताणी तोन हाक मारा, तोन हाक। मारा। आपणे देवेम देव, सेती मोटो देव आपणो सेवा भाया। हाव। भाया, भाया करताणी कई पिढी खपगी। हाव। आज चालू छ। जीवतो भाया पवरा देवीम हेतो वन लोक कोई जाणे कोनी। कोनी, कोनी। साधु कचनी जाणजो, छाणजो। अन पचच मानजो। आपणे कन साधुरेन आपणे वळखाय कोनी। कोनी वळखाय। करताणी आपणे 22 प्रांतेम वो सेवा भायारो नाम छ। वा, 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 वा। करताणी वो भायान दी शब्देर माई बला। ए भाया। हाव। ई हमार बारकीस नाव छ, तारे नावे चलारे छा भाया। हाव, ये लंगालेजो रे बापू। परली कडीन तारे हातेती लंगालेजो बापू। हाव, हाव। करताणी वो भायान बला। हाव। याजो याजो रे सेवालाल, गोरूरे माई सनती चाल, याजो याजो। याजो याजो रे सेवालाल, गोरूरे माई रे। याजो याजो रे सेवालाल, गोरूरे माई सनती चाल। वा वा। तोडा तोडी मत करून रे, तमेन भजन ले मेल। याजो, याजो रे सेवालाल गोरे माई। वा, वा। याजो, याजो रे सेवालाल गोरे माई। 11 वरस रे उमर माई। बापेरी नकली लीधो हाथ माई। काई गवा चरायो रानो मा गोरू रे माई दरबीता। वा, वा। ए, एक एक येवनी मा कोटीरो फेरो। ए, एक एक येवनी मा कोटीरो फेरो। नट करताणी जलम माळो। ए, नट करताणी जलम माळो। बडे भागेती मारो जलम। ए काई रे ताणी आयो जीवने मा, काई रे ताणी जाणो सोबते मा। ए काई रे ताणी आयो जलमे मा, काई रे ताणी जारो सोबते मा। सुनो दिस बंगला न माडी रे मनक्या। भूमी पवित्र। पुण्यभूमी पवित्र। अब चालू मत कर रे। ज्ञान श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। गोळ खाओ रे। ज्ञानेश्वर महाराज की जय। हा। मग थोडासेक भगवान भजन बोलावं जो आहे। हा। मग का की वो कोर कोरे रेर माई बोलावं। हा, तो चाल करता झाली। हा। हा? काढिया। वा, वा, वा। ते हार गळा काचे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान। हा। मकर कुंडळ तडपत्री श्रावणी, कंठी कस्तुरबारी हिराजी। वा, वा, वा। तुका म्हणे तुझे सोडविले हेची सर्व सुख। पाहिन श्रीमुख। तो आवडीने तो भगवान तेरो शिर मुख पगे देखे करता। हा। रात्री आवड लागत देव। वा, वा। आवड छे शेवट छे। वा, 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 वा। अरे शेवट छेनी, शेवट छे ना आवड छे। आवड छेनी, वा, वा। असे कते एक गताळी, आता बोलताळी आपलो कार्यक्रम आता जाहीर करा। जाहीर करा का की म रेवाळो रामनगर दगडू महाराज। हा। आणि आपले जे काय सहकार्याचं मन, सहकार्य करेवाळे मारे मंडळ। वा, वा, वा। ठाकरवाडी, भीमा महाराज, गोरक्ष महाराज, हा। आणि कृष्ण महाराज आणि मारे अशोक महाराज। अशोक महाराज। हा। बेटे जको मारे से बंधून। वा, वा, वा। अत्रा बोलतानी म दर्शको, सेवा भाया, आई रो दर्शक आरती बोलणार। हा, बोला, बोला, बोला। तो ये झेलकरी ना केरो 1200 पुत्र। हा, आई रे काय आपण? संतोष दगडू जाधव। आणि ये भाई सावती तमने ना 101 रुपया बहुमान मळो तो दिने के हातेती। सवरगाडा खिचाळा आरती आज बोला, आरती बोला तो काय बापू? हा, दर्शक बोलू। हा, बोलो, बोलो, बोलो। आरती आदि माया। सेवालाल महाराज की जय। पवनसुत हनुमान महाराज की जय। बोल छत्रपती शिवाजी महाराज आदिशक्ती की जय। ढोलकी वादक येनुन जको आपले महाराज सामुती एक श्रीफळ आणि 500 रुपया देणगी देणं आहोत। धन्यवाद, धन्यवाद। श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। आज मारो पोतो, हाव जको एक श्रीफळ आणि 500 रुपया वन बहुमान देव। बहुमान देरो छे। लगा रे भाऊ, कुकू ने लगा। बाबा। हेलो। हा, बाळ। भगवान की जय। सेवालाल महाराज की जय। आणि